सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी वही सुबह के 9 या 10 अइसने कुछ टाइम होत हे, अच्छा से याद नहीं है टाइम हा, बाकी अंदाजा बतात हूँ मैं। सुबह नाश्ता पानी करके हमन ए मेर बैठे रहेन थोड़ा से हवा म, अउ चिंटू बोलथे, "मम्मी चुप रहो, चुप रहो," कहिके कुछ कुछ बात करत रहेन त कहाथे, "चुप रहो मम्मी, वीडियो बन रहा है।" तो मैं कहता हूँ, "थोड़ा से पोज मार लेथन, फोटो खिंचवा लेथन," अइसे करके। तो फिर ओह नहीं आत रहिसे अउ डांस करत रहिसे, तो ओला देख के अम्मा भी करत रहिसे। अम्मा ल नहीं आवे संगवारी हो, तो चिंटू ओला सिखावत रहिसे। अउ मैं हा नाश्ता म आज बना रहे हूँ चना चरपट्टी। तो फिर अभी खाना ला भी चढ़ा दे रहिथंव, मतलब सब्जी मन ला पहली चढ़ाहूँ, दाल और भिंडी के भुंजिया बनाना है। तो प्याज ला लेके मैं हा आ गे हूँ यही मेरा, अउ मस्त हवा म बैठे बैठे आराम से काटत भी हूँ। अउ चिंटू करत हे मेरा बदमाशी। ए कियारी म ना पेड़ पौधा लगे लगे हे, तो का हे जेन पतला पतला टहनी रहिथे ना, ओमन ह हवा गर्रा म थोड़ा से झुके असन हो जाथे, तो ओही ला रस्सी म बांध के रखे हे, तेन रस्सी म ये ह खेलत हेवय। अउ एती बर रखा हे गोबर, अम्मा ह करत हे लिपाई। तो का हे, ए समय म छेना उना थापे नहीं कोई भी, तो गरुआ मन ह ठुड़िहाए ठुड़िहाए रहिथे, बांध के नहीं रखे तो गली म ना, गली म, धर्मशाला मेर, दुकान मेर, ऐसे ठुड़िहाए रहिथे गाय गरुआ मन, तो बहुत कन गोबर ह रहिथे। तो ओही ला अम्मा ह उठाए रहिस हवय गली के ना, तो बहुत कन हो गे हवय, देख सकथो आप मन। तो अम्मा ह का करिस हे, गली म सबसे पहली पानी छींचिस, त मैं ओला मना करे हंव, "मत छींच वो, पानी बादर के दिन हे, अउ जभे पानी, जैसे लिपाई पोताई के काम करबे ना, तभे पानी ह गिरथे," कहिके, तो कुछु नहीं हो, बने दिखथे कहिके, वो अपन काम ला करिस हे। फिर रात के समय हो गिस हे संगवारी हो, दिन भर कुछ वीडियो नहीं बना रहे हों। अउ फिर अभी देख सकथो कौन कौन आए हे मिले बर, इतना दूर से आए हे मिले बर, तो अम्मा कहिथे वीडियो बना ले करके। कुछ मैसेज लेके आए हे, रायपुर से आए हे इमन ह, मोर भाई के दोस्त हे, जेन सब स्कूल म एक संग पढ़े हे, तो ओखर बीवी मन आए, मतलब एहू मन मोर भाई बहू हरे, भाई के दोस्त मन भाई, अउ ओखर बीवी मन बहू, है ना। तो का बोलथे, जेन स्कार्फ म ढके हे ना, इमन रायपुर म रहिथे, अउ इखर जेन पड़ोसी हे, तेन मन ह हमर वीडियो ल देखथे, तो जात हस त पूछत रहिस, कहि देबे कहिके बताइस हे, तो आके बतात रहिस हे हमन ला। तो हमन गे रहेन इखर मन के यहाँ रायपुर एक बार, जब पिछले बार के वीडियो म आप मन देखे रहे हो, बहुत पहली हमन रायपुर गे रहेन ना, वही गे हन। तो बहुत अच्छा लगिस इखर यहाँ जाके, बहुत अच्छा व्यवहार करथे संगवारी हो। अउ जेन रेड पिंक कलर के साड़ी पहिने हे ना, तो ए दुल्हिन हरे, एहू मोर भाई बहू हे, मितनहा भी हे, जेन मोर चाचा हे ना, कका बोलथन हमन ह, तो उमन रायपुर म रहिथे, ओकरे मितनहा फैमिली के हरे। तो मैं उही मन ला मिलवाए हूँ संगवारी हो। अउ कुछ गोठियावत हूँ, उमन कहत हो तो नहीं दीदी भइगे, इसे कहत हे। शर्मात हे वीडियो म बात करना, सामने म शुरू शुरू म सबे झन ला अटपटा लगथे। मैं भी जब स्टार्ट कर रहे हूँ वीडियो बनाना, तो मैं भी बात नहीं कर सकत रहे हूँ। तो संगवारी हो, मैसेज हमर तक पहुँच गे अउ बहुत अच्छा लगिस हे कि आप मन पूछे हो, है ना। तो फिर अभी सुबह मिलत हो मैं ह सीधा एती बर, सब्जी के तैयारी देख सकत हो, कुछ हरा सब्जी नहीं है तो आज यही सब्जी बनही, मसूर। तो मसूर ला ना निमेर के रखहूँ मैं ह, गोटी माटी कुछ होही तेन मन ला, अउ अच्छा से निमेरे के बाद में फिर मैं ह एला कुकर में सीटी पड़वा के एखर खट्टा म बनाहूँ सब्जी। तो बिना खट्टा म भी बनाबे तब भी से अच्छा लगथे, बिना खट्टा के मतलब, अउ खट्टा म भी बनाबे जैसे कि अमचूर म तो भी अच्छा लगथे, अउ दही म बनाबे तब वो अच्छा लगथे। तो संगवारी हो, अभी 9 बज के 1 मिनट हो हे, अउ आज मैं हा, का बोलथे, नाश्ता पानी करके सब्जी के तैयारी करके बैठे हों। देखे हा आप मन मसूर निमेरत रहों तेन ला, आज मसूर सब्जी बनही अमचूर म। तो ओला मैं हा उबाले ला चढ़ा दिए रहे हूँ, खैर उबल चुके हे, थोड़ा से बैठे हन, नाश्ता पानी करे हन ओखर वजह से थोड़ा देरी के बाद। ए अम्मा फेर बूता चालू होत हे, कल ए अंगना ल लिपे रिहिसे, आज ओ अंगना ल लिपे भिड़े हे। आ तो थोकन आबे, आ ना। हमर संगवारी मन कार के बारे में पूछथे तो आप बता दे थोकन। अम्मा, आ ना, बता दे कार कहाँ हे तेला, सब पूछथे। अम्मा आथे बताही संगवारी। एखर लिपाई बुता हमन मत लिप, मत लिप कहथन, पानी वानी तो आखिर गिरहिच, तो का होथे कहथे, गिरे नहीं। कलजुग ह जल्दी जल्दी आवत हे, आषाढ़ ह एक पाखा भागत हे, अउ पानी ह नहीं गिरत हे, त मैं लिपत हंव। पानी गिरही के? गिरही। हाँ, ये तो आषाढ़ के महीना में कोने अंगना दुआर ल लिपथे बेटी बेटा हो, तुही मन बताहा। तही लिपत हस। मैं लिपत हंव ना, पानी गिरही। कलयुगी के। हाँ, कलजुग के। हाँ, कार के बारे में तुमन पूछथव, कहाँ हे, मेर हे दे खाली हे, नहीं दिखय, अइसे कहिके ना। त कार ह तो आज नहीं कल खड़ा हो जाही, फेर ले लेबो। अउ जमीन ह बार बार मिलय नहीं, नहीं लेवावय। त हमन ह लगानी जमीन 10 डिसमिल ले हन, त पैसा के कमी पड़त रहिसे, त गाड़ी ला भी निकाल दे हन बेटी बेटा हो, बाद में फिर ले लेबो गाड़ी। अब आप मन ला अपन सवाल के जवाब मिल गिस होही संगवारी हो। तो कतका दिन हो गिस होही अम्मा? 5-6 महीना हो गए का ना बेचाए? हाँ, 5-6 महीना हो गए हे, गाड़ी ला बेच दिए हेवे, पैसा के काम आइसे त। रजिस्ट्री कर होइस ना, त पैसा के कमी पड़त रहिस हे। तेकर ले गाड़ी ला निकाले। बाद में निकाले। तो संगवारी हो, मैं ह मसूर सब्जी बनाए के तैयारी कर लिए हूँ। ये देख सकते हो, थोड़ा एक्स्ट्रा प्याज डालहूँ, क्योंकि घर वालों की तरफ से डिमांड है कि प्याज एक्स्ट्रा डालना। और ये दे मसूर, और प्याज मैं थोड़ा सा एक्स्ट्रा डालत हूँ, काबर कि बाबू बोलिस हे कि प्याज एक्स्ट्रा डालबे। और एखर साथ बनही ये हरे अमचूर। तो सब प्याज भी मैं डालने वाला हूँ। ठीक है संगवारी, फिर मैं खाना वाना बना लेती हूँ, ओकर बाद फिर आप मन से बाद में मिलहूँ। आज ना मोर साड़ी पहने के मन है, तो चिंटू कब से बोलत रहिस हे कि मम्मी आप साड़ी क्यों नहीं पहनते, साड़ी में अच्छा लगता है कहिके। तो फिर आप मन से बाद में मिलती हूँ। तो खाना वाना बनाए के बाद मैं आगे हूँ अलमारी से कपड़ा निकाले। तो संगवारी हो, ओ दिन जमाए रहेन अलमारी ला, आप मन देखे हो पिछला वीडियो में। तो फिर देख सकते हो, ये वाले साड़ी ल मैं निकाले हूँ, बहुत ही सुंदर है ये वाले साड़ी है, एकदम हल्का भी है, घर में भी पहन सकथन और बाहर में भी पहन सकथन, छोटे मोटे फंक्शन भी अटेंड कर सकथन, है ना। तो बहुत ही अच्छा है साड़ी है। अम्मा बर तो ले रहेन, लेकिन अम्मा ह नहीं पहिनिस हे, तो मोर काम आ जाथे है। मैं ह, काबर कि मैं अपन पसंद से लवाए रहे हूँ ना, तो मोला लगिस कि एक आध ठो तो साड़ी होना ही चाहिए, है ना। जैसे कि शादी वादी में जात हस, तो एक तो सिंपल पहिनथे, तो हल्का के हल्का भी है कहिके। अब ओखर मन लगही तो पहिर ले करही, वैसे तो सब एक दूसर के साड़ी ल पहिनत रहिथन। तो अब बड़ दिन हो गे रहिस हे, मैं साड़ी नहीं पहिने रहे हूँ, और साड़ी पहिने के बाद मैं चिंटू ल देखाए ल जात हूँ, काबर कि ओखरे कहे मैं पहिने हूँ। जय बार अलमारी खोलो ना, चिंटू कहे, "मम्मी, आप क्यों नहीं पहने साड़ी? आप साड़ी पहनते हो तब तो अच्छे लगते हो, क्यों नहीं पहने?" ऐसे कहिके। तो मैं आगे हूँ पूछे बर ओकर में कि कैसे लगत है साड़ी, मतलब मैं साड़ी में कैसे लगत हूँ करके। बताओ, मैं कैसी लग रही हूँ? जोर से बोलो। आओ ना, इसमें बताना ना गाइस लोग को। आओ ना, आ जाओ, आओ। अपना, हाँ, मोबाइल रखो, आओ। चलो बोलो। मम्मी सुंदर लग रही है गाइस। जोर से बोलो ना। मम्मी सुंदर लग रही है गाइस। मेरे चिंटू ने कब से बोला था, "मम्मी साड़ी पहनो, साड़ी पहनो", तो आज मैंने पहन लिया। बेटा, कितना? मोबाइल में बिजी है, तो मैं अपन मोबाइल ला चार्जिंग कर देता हूँ। मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है। चिंटू मोबाइल देखत रहिस हे ना, तो ओखर मोबाइल के आवाज़ एकदम ज़्यादा आत रहिस हे वीडियो में, तो ओखर वजह से मैं वॉइस ओवर करत हूँ। और मैं आप मन से पूछत रहूँ कि मैं साड़ी में कैसे लगत हूँ, कमेंट करके बताहा संगवारी हो, इसे करके। घर के मन तो बोलथे कि मैं साड़ी में अच्छा लगथों करके, और पहिने के बाद महू ला अच्छा लगथे, लेकिन का है, दिन भर पहिन के रहे के आदत नहीं है। और अगर पहिन भी लेबो तो फिर काम करे में प्रॉब्लम होथे। घर म का है, दिन भर नाइटी पहिने पहिने रहे के आदत है ना, थोकन एकदम का बोलना चाहिए, हल्का हल्का है ना, तो ये सब ह संभाले में थोड़ा से वो होथे। और फिर साड़ी पहिने के बाद, मैं जब भी साड़ी पहिनथों तो सिर ढक के देखथों संगवारी, सिर ढके के बात ही कुछ अलग रहिथे। तो आज की वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।